सोच कैसी है मेरी, कैसी सोच है मेरी, हैं? कैसी है मेरी सोच? सपना ने देख लो भाई, के कुछ नहीं होया उसके साथ। ठीक। पापा सारे सुन रहे हैं, फिर तो अपना हो। देख, क्या कर रही है, हमारी बदनामी कर रही है। नहीं, जब तेरी माँ, तेरी माँ के ले आवा आटा। क्या मैं तो बुलाती नहीं लड़ाई में, जैसे तूने बुलाया है। उर्मिला, तेरी भी क्यों मती मारी गई? हमने कुछ गलत किया ही नहीं। पहले तो मैं ही हूँ ना उसकी पत्नी। माँ बाप बुला रखे। फिर बुलाने दो ना, माँ बाप ही तो आवेंगे, कौन सा क्या प्रधानमंत्री आवेंगे, डीसी आवेंगे। अभी बारिश बहुत ज्यादा हो रही है, मेरे मम्मी पापा बस आने वाले ही हैं, वो बारिश की वजह से बस स्टैंड पे ही बैठे हैं। मम्मी, आप कैसे बैठे हो टेंशन में? क्या टेंशन हो रही है आपको? बैठी टेंशन में, इसने झूठ सच लगा लगा के अपने माँ बाप बुला रखे। फिर बुलाने दो ना, माँ बाप ही तो आवेंगे, कौन सा क्या प्रधानमंत्री आवेंगे, डीसी आवेंगे इसके मम्मी पापा। ऐसे ऐसे आ जाएंगे फिर। के झूठे सुच्चे ला ला के लगाने दो, झूठे सुच्चे क्या लगावेगी? मम्मी पापा ही तो आवेंगे, कौन सा वो आ जाएगा, पहाड़ टूट पड़ेगा? ऐसे टेंशन ले रहे आप तो। टेंशन लेने की क्या बात है, बताओ? टेंशन तो लेनी पड़ा। क्या की टेंशन लेनी टेंशन मत लो आप। क्या की टेंशन हो रही है? क्यों ले रहे हो आप टेंशन इतनी? टेंशन लेने की तो कोई बात ही नहीं है। आने दो, इसके मम्मी पापा ही तो आवेंगे। ए, तन्ने कोनी बेरा, इब रो रो का नहीं अपने माँ बापा ने के बेरा के के लावे थी झूठी सुच्ची, और पुलिस की धमकी देवे थी, के बेरा पुलिस आ गई, के के बदनाम भी होवेगी। ऐसी आ जाएगी पुलिस, क्यों टेंशन ले रहे हो आप? मैं भी तो हूँ ना यहाँ पे। ऐसी आ जाएगी पुलिस, क्या कर लेगी पुलिस? ए, ऐसी ऐसी का कोई बेरा नहीं के के। क्यों डर रहे हो मम्मी जी आप? हमारे मन में खोट थोड़ी है, डरेगा तो वो जिसके मन में खोट होगा। हमने कुछ गलत किया ही नहीं। पहले तो मैं ही हूँ ना उसकी पत्नी। मेरे से शादी की है उसने, कोई भगा के थोड़ी लेके आ रहा वो। है तो, है तो ही उसकी पत्नी, यार, वो करे बात। डरेंगे तो हम तब जब हमने कुछ गलत किया है। मानती तो कोनी। हमने कुछ गलत थोड़ी किया है, शादी कर रखी है। ए बबीता, क्यों ज्यादा जबान काट रही है इतनी? सारी हाण तो तर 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 तर। उर्मिला, तेरी भी क्यों मती मारी गई? इस घर की लक्ष्मी ने तो काढो हो, दबाओ हो। या घणी आगा सुथरी लागे है तन्ने। हाँ, इसका बाप ने फलानी दिखड़ी देखती जाइए, थारे ने स्याप कराऊंगी उन पर। ए दादी, क्या आप पूरा दिन इस रोंदड़ू की साइड रहते हो? पूरा दिन आप, इसके माँ बाप ही तो आ रहे हैं, क्या हमारा डीसी आ रहे हैं यहाँ पे? रहना पड़ा। कौन सा वो आके हिमाचल से हमारे ऊपर बर्फ डाल देंगे, हैं? ऐसे ही आप इसकी साइड रहते हो, पूरा दिन तो रोती रहती है। दादी, रहने दे के। रोंदड़ू है ये, रोंदड़ू। पूरा बैठ जा, मेरी तो आज पहले ही तबीयत खराब। हाँ, बैठ जा, इसकी जड़ में बैठ जा। बुला ले इसने, बैठा ले। सर पे बैठा ले, सर पे। बैठा ले इसने। कोई बात नहीं, सर पे बिठा दूंगी, थम अपना आराम तै रह लियो। मन्ने जीण दियो, हम थारे पे कुछ नहीं मांग रहे हैं। मांगे क्यों नहीं आप? अब मम्मी पापा आ रहे हैं तो मांग लियो आप, क्या मांगना है। दादी, चल अंदर चल, काम करूँ मैं भी। मम्मी, आप टेंशन मत लो, कुछ नहीं करेंगे। क्या करेंगे इसके मम्मी पापा? वैसे ही पुलिस की धमकी दे रहे हैं, कुछ नहीं कर सकते। ऐसे डरा रहे हैं ये। ऐसी का कोई बेरा नहीं। डरा रहे हैं ये ऐसे ही, पुलिस की धमकी ऐसे ही दे रहे हैं। पुलिस भी ऐसे नहीं हो करती है कुछ भी, वो भी सुनेगी पहले सारी बात, तब फैसला देगी पुलिस भी। ऐसे पागल नहीं है पुलिस। बाकी इनकी मानेगी पुलिस, इनके घर की सरकार थोड़ी है। सारे वो करे, नो। इसके पापा ने खरीद थोड़ी रखे हैं पुलिस वाले, जो इसके पापा की सुनेंगे, हमारी भी सुनेंगे वो। आप तो वैसे ही टेंशन लेके बैठे हो खामोखा ही। तो धमकी दे रही है मम्मी, ये सोच रही है कुलदीप और मैं यहाँ से निकल के चले जाए। कुलदीप की छोड़ो, मेरी है ज्यादा तो इसको। हाँ, तो। ये यही सोच रही है, ये दोनों ही निकल जाए यहाँ से और मैं अकेली राज करूँ यहाँ पे। कहा है तो पहले ही। हाँ। काढ दे, काढ दे। तभी तो पुलिस की धमकी दे रही है। ये सांस है नी, थोड़ी ला ले, ठीक है? थारे तरह गिरे हुए नहीं है मेरे माँ बाप और हम, ठीक है नी? जैसी तेरी सोच है नी, ऐसा ही करेगी तू। घटिया इंसान है तू, घटिया। क्या सोच है मेरी? सब कुछ उजाड़। क्या सोच है मेरी? क्या सोच है मेरी? कोई बात सोच कैसी है मेरी? कैसी सोच है मेरी? हैं? कैसी है मेरी सोच? तेरी सोच कैसी है? मम्मी पापा हमारे भी, हम क्यों नहीं बुला रहे मम्मी पापा को? तू ही चली जा ना उनके पास। गिरी हुई है तेरी माँ। तेरी माँ गिरी हुई, तू क्यों नहीं जाती उनके पास? मम्मी पापा आ रहे हैं। शिक्षा दे रखे हैं नी, संस्कार दे रखे। तेरे को अच्छी दे रखी है तेरे को, जो बुला रही है उनको। मेरे माँ बाप ने। तू उनके पास क्यों जाती है? मेरे माँ बाप ने ये संस्कार दिए, तेरी माँ ने कि दूसरे को मत उजाड़ के। ठीक है, ठीक है, मत बोल कुछ। आजा, आजा। देख ले इसको, देखो तो मम्मी कैसे बोल रही है। मारना आवे। ये अब ऐसी हो रही है, मेरे मम्मी पापा पता नहीं क्या, होम मिनिस्टर आ रहे हैं इसके मम्मी पापा। तेरे को कि भाई तू घर उजाड़ के दूसरों का, और क्या शिक्षा दे रखी है? ए, चुप हो जा, चुप। मैं नहीं उजाड़ा तेरे घर। और किसने? तू आई है बाद में। मैं नहीं आई हूँ बाद में, ठीक है नी? तेरे पास क्या प्रूफ है शादी के? मेरे पास तो सारे प्रूफ है। तू तो ऐसे ही आई है बीच में यहाँ दिमाग खराब करने के, लड़ अपने के लिए इतना कुछ। फिर मैं बीच में आई हूँ ना अभी। हाँ, तू अभी तेरे को निकाल के छोड़ दूंगी फिर। फिर तन्ने न्यू कहा था। मैं आई हूँ ना बीच में। शादी करके बार बार यही बोलती है ना तो। तू सबूत तो दिखा अपनी शादी के। है, मेरे पास भी है सबूत। दिखा ना फिर। तेरे को क्यों दिखाऊं? क्या है तू? क्यों दिखाऊं मैं तेरे को? क्या है? क्या समझती है तू अपने आप को? अरे, ये बीच में भी दिमाग नहीं, समझती क्या है तू अपने आप को? क्यों दिखाऊं मैं तेरे को सबूत? कुछ तो अपने आप में आप तो करेंगे, उस सरकार ना अपनी तू क्या मेरे ऊपर डीसी लगी हुई है, मैं तेरे को सबूत दिखाऊं? दोनों जनी किस तरह चढ़ा है इस पर। देख लो मम्मी, ये डीसी लगी हुई है मेरे ऊपर, जो इसका सबूत दिखाऊंगी मैं। किस तरह चढ़ रही है। मारना, चुप दूर खड़ी है। ये भी ना नो रे, माँ बाप आवेंगे, चढ़ जाएंगे। माँ बाप भी कुछ नहीं आपकी बात करेंगे। हम तो आप चुप रहो दादी, बीच में मत बोलो। हाँ, बोल ले, बोल। तू भी लगा दी इसके मम्मी पापा आगे। माँ, मैं नंद कुछ और क्या? बात तो सबो जाने है, तुम भी जाने, या भी जाने, मैं भी जानू। कोई बात नहीं, क्या कर रखा है इसका? अच्छी भली सांडनी पड़ी है। कहीं से भी नहीं घटी, देखियो। और भी औरती जा रही है मोटी। पड़ी, पुरानी पड़ी, मारा जबान काटा हुआ, ट्या, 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 ट्या। हाँ, मैं जबान काट रही हूँ, है ना? ये सबूत मांग रही है, इसको तो कुछ बोलते नहीं आप, ये सबूत मांग रही है मेरे से। तो इसका से लगाऊंगी थप्पड़, याद रखेगी ये। डंडा उठा लिया नहीं। जा लेके आओ डंडा। डंडा, जाके डंडे को देखूंगी मैं आज। ले आओ डंडे को, मैं नहीं डरती किसी डंडे डुंडे से। ओ, सिर पर चढ़ रही। ए, चुप हो जाओ, बक जाओ। सबके कान, उसके कान भी नहीं भर रखे, यही हाँ, मैंने भर रखे। तू भर लेना, तेरे अंदर जबान नहीं, हाँ। तेरे अंदर नहीं। मम्मी, मम्मी पापा आ गए हैं और घर कुछ भी कोनी खाण का। निकिता ने सब कुछ ले गई उते और ये रोटी क्या लेगी निकिता? तेरे मम्मी पापा लेके आई खाने का? आटा नहीं लेके आ सके वो मम्मी पापा, मंगवाती ना। इतनी वो दिखा रही मम्मी पापा का सारा सामान मंगवाती, कहती आती और रसोई का सामान लेके आइयो। नहीं, जब तेरी माँ के ले जावे आटा। क्या? मैं तो बुलाती नहीं लड़ाई में, जैसे तूने बुलाया है। मेरी माँ लेके आएगी आटा? मेरी माँ क्यों लेके आएगी? हाँ, मैंने बुलाया। मेरी माँ क्यों लेके आएगी? है निकिता, ये है मैं उसके पास निकिता। माँ क्यों लेके आएगी? ठीक है, नहीं, खुद करूंगी मैं। कर ले, मेरा दिमाग नहीं खराब कर। मेरा क्यों नाम ले रही है तू? सारा आटा लेगी, वो लेगी। तू सामान ले। मंगवा ले, तेरे पापा से मंगवा ले, तेरी मम्मी से मंगवा ले। कोई नहीं, मंगा लूंगी। मंगवा ले फिर। ओ थाने के रोला मचा रह्या, कुछ तो शर्म कर लियो। अरे, ये मेरे सास ससुर ये भी, बबीता, तो रहने दे, चुप हो जा। और प्रिया, ज्यादा वो नहीं करा, कुछ नहीं धरया, फलाने धरया, सब कुछ धरया, चुपचाप बना ले, ज्यादा ड्रामे ना करा उरा। दिखाओ अपने माँ बाप ता, हमारी बेइज्जती कराना चाह रहा तुम। के बनाऊं मैं, जब कुछ है ही कोनी। बेइज्जती तो करवाना चाहती है, और क्या है, आपको वो दे रही है, इज्जत दे रही है कोई? कह रही सारा सामान लेगी निकाल कर, कह रही। कहाँ लेगी मैं, कहाँ रखा है मैंने सामान? घर पड़ा पूरा, ढूंढ ले सामान। बिक जा बस, तो दिमाग नहीं खराब। बेइज्जती नहीं करवा रही और क्या करवा रही है? घर में दूध देखिए, मंगाया तो सुबह सारा पीगी तू। फिर मंगवा ले ना, तू मंगवा पे। तने मंगाया था, तने मंगाया था यू। मैंने मंगवा, तू मंगवा जा, अपने मम्मी पापा से मंगवा जा, चल। मैंने लोड़ा जा। कह दे खाना है तो नहीं खाना, तो सामान ले आओ। बबीता, या को नहीं मानना तो आजा बाहर ना आजा। क्या बोल रही है? देखो अरे तो आप। तू बाहर आ, चल, चल। मैं तो आ जाऊंगी बाहर। इसको तो देखो कैसे बोल रही है ये। चल, रहने दे, इसके मम्मी पापा सारे सुनने लायक, चल, फिर तो अपना हो। देख, क्या कर रही है, हमारी बदनामी कर रही है ऐसी। मैं अब समझा दूंगा उसके माँ बाप ने, और इसके माँ बाप के डाउन कोनी है हमरा। मंगवा लेगी, उनसे मंगवा लेगी, खुद बना लेगी, मंगवा लेगी। न्यू भी कोनी, दो दर्जन केले ले आवा। आजो, आजो, थाने कुछ दिखाती हूँ मैं उस बबीता के कारनामे। सुबह सुबह समोसे मंगाए थे, आज कुछ खाना कोनी बनाया था उसने, और आज मम्मी स्कूल में भी कोनी जाना देगी उसने। न्यू कहा, मेरे साथ शॉपिंग पर चल, मने सूट दुआ लिया बढ़िया बढ़िया। इब मेरी सासू उसके पीछे इतनी पागल हो रही है, मन्ने नहीं पता एकदम इंसान कैसे बदल जाता है। मेरा पति भी बिल्कुल ही जैसे मौसम नहीं रंग बदला, कभी बारिश फिर एकदम धूप आ जाए, तो ऐसे ही इंसान इतने और है नहीं। तो मैंने अभी दूध मंगाया था अपने बच्चों के लिए, बच्चे अलग से मंगाऊँ मैं अपने पैसे का। बाप ने कोई टेंशन नहीं है, बाप तो नहीं कोई, मन्ने कोई जरूरत नहीं है। और दिखावा इतना करा बहुत ज्यादा। मैं कही दूध गरम कर लूं, पूरा हीटर धरा था, वो हीटर भी भीतर धर दिया। मेरे पति ने लिया रखा था, मैंने भी पैसे दिए थे, ऐसी बात नहीं है भाई मैंने पैसे नहीं, 2500 का आया था वो, मैंने आधे पैसे दिए थे। और निकिता ने न्यू कहा कि यो हीटर भीतर ले लो, बिल 3000 रुपया, 3500 रुपया आ रहा था बिल। और सारा दिन एसी चलाऊँ है, उस हीटर पे मैं सिर्फ दूध गरम करूँ थी और चाय बनाऊँ थी, वो भी नहीं, वो भी न्यू कहा, नहीं, मैं ले जाऊंगी, मैं ले जाऊंगी। मैं कहा, जो करना है कर लो, मैं तो बस, मैं कुछ नहीं कहती ना, मैं लड़ाई झगड़े। और ये देखो समोसे खा के किस तरह कर रखे हैं, ये भी मैं नहीं करने हैं, मैं को नहीं करती है। घर में के यार कर मचा रखे। सारा दिन भर पता ही चला, और कुछ नहीं आंदा, लड़ाई, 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 लड़ाई। मेरी दादी के पीछे पड़ी रहो, बेचारी ने न्यू कहा, बुढ़िया साइड में हो जाए कर, मेरे आगे नहीं अड़े कर, नहीं तेरे हाड गोडे से तोड़ूंगी कदी ना कदी, मेरे सिरे हो जाएगी। मेरी दादी ने भी इतना गंदा गंदा कहा। और मेरी सासू पता नहीं किस तरह उम्मीद ला रही है उससे कि उसकी सेवा करेगी, काम करेगी। जब वो दादी ने इतना कुछ कहा, इतनी बुढ़ी लगाई जिसकी, सेवा करनी चाहिए। देख ले दादी, आज तो सासू बहू दोनों जणी बाजार में जा रही है। न्यू कहवै कड़ियां जाओ, कड़ियां आओ, कुल्ली हो रही होंगी तो। न्यू कहवै अपने छोरे के कपड़े लेके आऊंगी, अपने बेटे के कपड़े ही कोनी इस पे तो। लिया नु को। उसने भी पैसे दे दिए फटाफट। और बात है बेबे, कड़ी आओ, कड़ी जाओ, अपने जो काम चल रहा, चला ले, बस और मांग। मेरी तो सारी टूम ले ली, सब कुछ। और जो मेरे कानों के थे, वो तो तने भी बेरा, उसने गाम में ही बेच दिए थे पहले ही। मैं तो जो बचा कुचा था, वो भी नहीं छोड़े। बैठ निकाली, तेरे किराए दी, सारे हाथ कान की किराए दी कर दी। या फरिश्ता करे इसी उतरी है इनका। और तो घर में चीज जोड़े से जोड़े करे हैं, ये अपना बेच बेच के खावे हैं। इन्होंने सब कुछ डग्गा डाल दी, मतलब सब कुछ। कमा के खा लियो, चीज करा लियो, घर में जोड़ लियो, इसा वो गल्ला लागण वाला। के कुछ नहीं बेचा। गुंठी मेरे पति ने बेची, कानों के इसने बेचे, मेरा गले का छोटा सा ओम सा था, वो उसने बेचा। के छोटा के था, वो हार सा था एक कानों के। म्हारी कमाई खावे हैं। कमा के तो खाओ, कुछ ले आओ, कुछ करो। इब तो उसने दे दिया, वो काट के ले रही है, अरे वाह। सासू बहू है कि मेरे सासू वाली है कि बहू वाली है। मम्मी भी देख ले कितनी चोली। तो इनने की हो जाए, तो इन्हें उनकी हो जाए है। पता नहीं सा के मिल जाए उसने। इसका शीशी का अरमान की ने उसका वहीं बढ़ रही है बुआ। लाग रही बम्बोड़ उसने। जो मैं ब्याह रही है, तो तुम्हें जो कुछ है, मेरे से यहाँ ही है, न्यू करेगी, वहाँ करेगी, करन दे, तुम ज्यादा ना बोले करो। लेकिन पर मैं तेरा ऑपरेशन बने रहे। हैं, टेंशन का काम, सारी हाण बोली कुछ होएगा, जब माँ में भूख से मरा, माँ में कौन दे होगा? गले बालक भी हैं तेरा। एक दूध मंगाया, एक पियाऊंगी बच्चों ते। माँ में तो जाऊंगा, उसका कहीं गिड़ा का मन गणी का। के करा, कुछ भी नहीं छोड़ती। दूध वो करना था। अपने छोरे ते दे देगी, भर का गिलास खुद पी जेगी। पाला खा पड़। न्यू कहवै मेरा पति, पति तो वा कुछ भी नहीं देंदी। उसका तो बांस बांध रखा कड़िया ने, वो तो खांदा पींदा खावे जैसा क्या ना हुंदा, उपड़ा सा वो, सका का डंडा बना दिया उसका तो। खुद गया छोड़ के मोटरसाइकिल पे, क्योंकि मैं छोड़ के आऊंगा ही ना बाजार में। आज मेरे मम्मी पापा आएंगे, इस निकिता ने समझा दे, ये उरते चली जाओगी। नहीं, मेरे पापा आज पुलिस लेके आओगे। अरे तेरे पापा कुछ नहीं कर सकता, तेरे पापा बड़ी फोर्स लेके आवेगा। और तो मेरे धोरै नहीं बैठे कर, तेरे तो कितनी बार समझा रखा मैंने, उठ रहता है। यूं नहीं समझता है, जो तो कोई समझा ले। एक ही आगे पड़ सर। अरे और काम को नहीं। उन लोगों ने क्या समझावा? हाँ, मैंने सोण दे, मेरी नींद खराब मेरा हक नहीं हो रहा बैठन का। तने शर्म आवा तो मेरे सिरहाने कानी बैठी। तो मेरी दादी बन गई, तो मेरे सिरहाने कानी बैठी। तन्ने बेरा होगा, सिरहाने कानी नहीं बैठे करते। हैं? सिरहाने कानी बैठा। फिर क्या बैठा? कड़िया मारा उरा बैठ के तो क्यों गया घर में? उरा कनी बैठ, उरा बैठ। सारा दिन मारा सिरहाने कानी बैठी नहीं। सारा दिन उठे काम करेगा। किसी के पैसे सुने की लागती के सिरहाने कानी बैठेगी। इतनी अकल है। तेरा माँ बाप ने इस क्या जाना, तेरे माँ बाप ने पुलिस लेकर आना, मेरा बाप है। घणी अंदर पहले आ कमाई। मानना को नहीं डर किसे का। ओ, तो मैं खुली हो रही है तेरी तो। खुली हो रही। इसका बाप ने देखा। ना, तन्ने तो सारी दुनिया देख रखी, कौन नहीं देखा तन्ने सारी। खान ना दाने भी है। ना, तन्ने जाना सारी दुनिया। हाँ। तेरे सब कुछ, मेरे माँ बाप के तो कुछ नहीं ना है। कुछ नहीं, किसो का नहीं, सो इसका। फिर क्यों नहीं रहती तो ले बैग ठा और दूसरे दिन बैग और फिर, "ए, बेटे, बेटे, बेटे," फिर वो आ जा। अच्छी बात है। मेरा जी को नहीं लग गया, फिर तो आ जाएगा। ना आवेगी, इसका घर नहीं। के घर है इसका? इसके बालक नहीं, इसकी किसका कोई घर नहीं है, मेरी माँ के नाम आ जाएगा। सारी ये चीज तेरी है। मैंने तो इस तरह इतनी नफरत हो रही नहीं। अच्छा। क्या बताऊं ना। ठीक है, कोई बात नहीं। ड्रोन के ड्रामे ना करो। हमने भी तेरे ते नफरत हो रही है, ज्यादा बकवास ना थी। ले जा फिर इन्हें ठा के। क्यों, क्या बात? के बात? क्या था? मैंने नफरत हो रिश्ता है। फिर नफरत हो रही, रही जाएगी, घर में तो कौन जान देंदी खड़ी भी। तने जाना हो जाए तो। मैं क्यों जाऊं? ले आवेंगे इसके माँ बाप, ले जाएंगे ना आज। क्यों, क्या तो ले जाएंगे? आवेंगे मेरे माँ बाप आवेंगे। मेरा तेरे घर में आ रही, इसका घर, इसका बाप का टाबर टील। कोनी मना, कोनी वा शादी कोनी मानी जाती, लव मैरिज कर रखी। इसके माँ बाप नाराज है ना, पूरा शादी करना, ठीक है, ले जाओ, अच्छा। तेरी यो चलेगी सारी बात में उरे। अरे मेरी बात सुन, मेरे बच्चे का हाथ ना देख, जा तो कर अपनी पैकिंग, बुला तेरे माँ बाप ने। और जे मरता है बबीता, तर मरता तेरे माँ बाप ने कुछ कह दिया नहीं, फिर अपना श्याह बुलाइए तो तेरे माँ बाप बबीता बड़ी मारा था, मैं उसमें वाई जाता, मैं उसमें बैठ बैठ के आ रही, ब्याह का यार के वा भी नहीं आ रही है, वा के न्यारे मारा तेरे उसमें आई है। उसका भी सारा परिवार खत्म हो रहा, माँ के सिवा कोई नहीं है। उधर दुख दर्द का घर गृहस्थी का पता। फिर उससे भी नहीं होते। फिर थाम तर आती थी और मेरे मम्मी पापा भी आ गए हैं। अभी वो घर तक पहुँचे नहीं है, वो बस स्टैंड पे पहुँच गए हैं। उनका फ़ोन आया था अभी कि हम आने वाले हैं। मैं कहा, "जो तब तक मैं चाय बना लेती हूँ।" एक बार तो मैंने बना दी थी दादी वास्ते। और अभी 4 बज रहे हैं, 4 बजे से ही आया करा वो, बस में ही आएंगे, क्योंकि बारिश भी आज बहुत ज़्यादा हो रही है। मैं तो मम्मी से भी ये कहने लग रही हूँ कि मम्मी, उस निकिता को भेज दो। मैंने तो कभी आज तक इनके घर की बुराई करी नहीं है, कभी नहीं करी मैंने तो कभी। फिर ऐसे तो तेरे माँ बाप आ, मैं के भी तेरे माँ बाप तै डरूं हूँ? अर ना ये लिकड़दी, ना मैं जाण देंदी, इसने सोचा तो भाई ये लिकड़ जाएगी। मैं कोनी भेजदी कदी तो नो इस बहम में। मम्मी देखो, मैंने तो आज तक आपके घर की, इस घर की कभी बुराई करी नहीं हो, तो मेरे मम्मी पापा को पता लग गया था कहीं तै, पता नहीं उन्होंने वीडियो देखी, के करया, पर वो तभी आवे। मैं तो आण दे मेरे आवाज में के करूं, आरती तारूं उनकी। आण दे जब आवा तो मैं नहीं भेजदी इसने कदी, नु सोचा भाई यार इसने कढ़वा दूं, नु करवा दूं, कोई मतलब नहीं। हाँ, इस बहम में तो रहिए ना भैया, उन्हें काढ देगी और मन्ने रख लेगी। मैं नहीं रखदी, रुखदी कदी इस बहम में रहो। कोई बात नहीं, जो थाने करना था थम कर लियो। ये तो आप अभी इतने जल्दी बदल गए, और जब तो आप इतने ड्रामे कर रहे थे ना, मैं तो बेटी है, ये है, वो है। मैं तो बतेरी करी, तेरो करी, तन्ने भी करया। मैंने तो तन्ने भी करया, तन्ने तो पर देणी कह दिया, मेरे छोरे ने भेज्या रो करया, तन्ने भी करया। फिर भेज्या नहीं था हाँ, आपने? मैंने नहीं भेज्या किसी ने भी, हाँ, कदी तो इस बात ना रोवा। तो फट देणी रुख बदले तेरे तो, होण दे ठीक। चलो कोई बात नहीं, वो तो सबने पता है किसके रुख बदले, मेरे बदले कि आपके बदले। पर कोई बात नहीं, मैं तो आपसे अभी भी प्यार से ही कहने लग रही हूँ ना, मैं कोई लड़ाई कर रही हूँ ना वो कर रही हूँ, मैं तो इतना ही कहूँ इस निकिता को, इस बबीता को। मैं तो क्यों दिमाग खराब करा है, इसका तो थप्पड़ मारूंगा मैं। मैं क्यों दिमाग खराब करूं? मेरे सवेरे भी, अरे मेरे मम्मी पापा ने, तेरे मम्मी पापा आंदे होंगे, कौन ये डीसी कोनी आंदा? ये मैं तो कह लगी, मेरे मम्मी पापा वा निकिता ने काढ दे, बबीता ने काढ दे, हैं? और उरे तक कर, क्यों काढ दी मैं इसने? मैं कोनी जानती, तने जो मर्जी करना हो कर, तेरे बाप ने बुला, तेरे पूरे हिमाचल ने बुला ले चाहे, समझ की बात? इन्हें तो मेरा तो अपना काम कर। हराम कर दिया। बाथरूम में तो कह गया ना, ए ले फेर ये काम शुरू हो जाए। मेरे मम्मी पापा, मेरे मम्मी पापा लिया। मम्मी, जो आप लोगों ने कहना नहीं, आप भी बोल लो जो आपने बोलना है। वो तो अब जो उन्होंने करना होगा वो खुद करेंगे, मैं तो कुछ नहीं कहती, मैं तो अभी ब्याह अरे जो करना हुआ कर लेंगे, मैं नहीं डरा करता किसी तै। पहला मार के होंगे मैं, इब निकिता खड़ी मेरा हाथ ला के देखियो। कोई बात नहीं, मैं तो हाथ जोड़ू, उस निकिता ने काढ दो, उस बबीता ने काढ दो, थारा भला हो जाएगा। हम नहीं काढ दे, हम जोड़ा तो हम नहीं काढ दे, कदी तो इस बहम में रोवा, तने काढ दूंगी, कदी नु सोचा तेरे माँ बाप गलत नहीं पेल दूंगी उरे तो। आई चल हाँ, तो मम्मी यही चाहते हैं कि कब से मेरे को काढो, मैं भी इतनी हो कोनी हो, मेरा हक है इस घर। देऊं तो ना कर, यू थप्पड़ दिखा ना, थप्पड़, यू हक है तेरा, ज्यादा ना बोला, भीतर रुक जा। चल मम्मी अपना काम कर। कोई बात नहीं मम्मी, कर लो आप गुस्सा जितना करना है। कौन बनाएगा? लोग मन्ने भी न्यू कहवै है कि प्रिया हिम्मत राख, सपना की तरह जी, सपना भी तो जी रही है। तो सही कहो आप लोग भी, सपना ने देख लो भाई, के कुछ नहीं होया उसके साथ। शिक्षा तो सही देवे फिर, ठीक को कम समझावे ही है कुछ ना कुछ। दादी, दुखी एक मैं ही नहीं हूँ, दुनिया देश में दुखी हो रही है। दादी मेरे ते भी ज्यादा दुखी है। सपना बहन इतनी दुखी है बेचारी, और एक तो उसकी हालत इतनी खराब है। मन्ने देख के न्यू करना पड़ा है, यू दफ मारना पड़ा है, समझना पड़ा है। सपना इतनी बीमार है, उसकी तबीयत बहुत ज्यादा खराब है। उसकी वीडियो देखी थी, बहुत बुरा लगा, बहुत ज्यादा। वो भी अपने बच्चों ने पाल रही है, वो भी एक माँ है। उसके साथ ना इतना गलत हुआ है, हुआ है, उसके साथ बहुत गलत हुआ है। समाई कर रही है तो समाई गले काम कर रहे हैं सारे, घर बस जे, बालक पल जे। दादी सुनेगी नहीं तू, तने तो तू तो न्यू कहेगी, "हे भगवान, यू के करया।" बेचारी का अच्छी खास हंसती खेलते परिवार था। पहले उसकी शादी हुई, फिर उसका पति कोरोना में उनकी डेथ हो गई, और फिर उसके भाई गेलो ही दूसरा ब्याह कराया बेचारी का। चलो भाई बस जेगी। और क्या करें, सारा मरना मार दी, बेटी का सारा ही करना पड़ा है। वो भी पूरा हो लिया दादी, वो भी कितने 2-3 साल तो हो गए बेचारे ने, वो भी पूरा हो लिया। बेचारी अकेली सिंगल मदर है वो, उसके सास ससुर ने भी नहीं समझा उसको। वो अब उन बच्चियों के बारे में तो सोच दे, घर तै अलग चली गई। और मेरी बहन ने कहा कि तू हिम्मत रख, वो भी तो है जो अपनी दो बेटियों ने खुद पाल रही है। और बेचारी की उसकी हालत बहुत ज्यादा खराब है। मैं तो भगवान ते यही दुआ करूं, ऐसा दुख भगवान किसी ते नहीं दिखाओ। और वो ठीक हो जाए बेचारी, क्योंकि उसकी दो छोटी छोटी बच्चियां, जैसे मेरे दो बच्चे हैं, मेरा पति, उसके तो चलो पति नहीं है, मेरा तो पति भी है। मेरे पति ने तो हम, उसने तो हम जिंदा जी छोड़ दिए। हिम्मत रखता हूँ। तन्ने देख, मन्ने देख, जी टेम कटे है अपना। दूसरी औरत के चक्कर में उन्ने अपना घर ही उजाड़ दिया। हम किस तरह सहन कर रहे इस बबीता को घर में, वो मन्ने टेम हुआ ही तो कुछ। ये मेरे मम्मी पापा आ रहे थे, मेरी मम्मी के लिए भी किस तरह बोल रही है, मेरी मम्मी रोन लग रही थी। वो तो न्यू ही कहे थे कि उरे तै चल तू। मैं तो तन्ने समझावेंगे, कहेंगे, अपनी ना कहेंगे। और मैंने तो सच बताऊं, आज तक अपना कभी नहीं दुखड़ा रोया उनके पास कि मैं इतनी परेशान हूँ। तो उन्होंने पता नहीं वीडियो देखी करते, पता चला वो आए थे यहाँ पे। मैं भी न्यू सोचे है, जनो कुकरे कुकरे उरे अपना समझ जे। तू चल उरे तै, तू चल उरे तै, मैं नहीं आ सकती अपने बच्चों को छोड़ के। क्या मेरा जाना सही है? आप लोग बताना, जरूर बताना मेरी बहन कमेंट करके। क्या मेरा बच्चों को छोड़कर जाना सही है? किसके भरोसे छोड़ के जाऊं मैं मेरे बच्चे? बाप तो ऐसा जिसने कोई फिक्र नहीं अपने बच्चों की। बालक कोनी छोड़ के जाए जांदे। मन्ने आप लोगों के सपोर्ट की इस टाइम बहुत जरूरत है मेरी बहनों, बहुत ज्यादा। तो प्लीज चैनल को एक बारी जरूर सब्सक्राइब कर लेना। और जिंदगी में उतार चढ़ाव आंदे रहे हैं, कभी सुख कभी दुख, पर जितना अब मेरी जिंदगी में तो शायद हमेशा ग्रहण ही लग गया, कभी सुख तो आ ही नहीं सकता। मेरा पति तो कभी सुधरने से रहा, मन्ने खुद ही करना पड़ेगा, जैसे सपना करी अपने बच्चों के लिए। बेरा या कष्टी होगा थोड़ा घणा दिन की, भगवान भी परीक्षा ले रहा है यू। परीक्षा, ये कोई परीक्षा नहीं होंदी दादी। परीक्षा ही है, दूसरी शादी कर ले, कष्टी हो, फिर अच्छे दिन आ जाए, के बेरा लगा इस बात का। अच्छे दिन अब आएंगे जब तीसरा बच्चा हो जाएगा उस बबीता के। आप सांभेगी, क्यों गया पाना के न्यारे के खातर कुछ कमा के जाना है, आप सांभेगी, आप करेगी। पता नहीं जिंदगी मर चाहिए अपने दो कब रुख बदल दे, कौन, मतलब इतना परेशान हो रही हूँ मैं बहुत ज्यादा। दूसरों का दुख देखूं तो न्यू लागे कि अपना दुख तो उसके आगे कुछ भी कोनी। जब अपना दुख देखूं तो न्यू सोचूं कि लोग जिंदगी में बहुत खुश है, किसी ने इतना प्यार करने वाला पति मिला, किसी ने प्यार करने वाली पत्नी मिली। मेरी किस्मत में तो यही था, दुख ही दुख। कोई दुखी है, कोई सुखी है, सारी ढाल के यहाँ तो सुखी कोई नहीं दुनिया में। जब तक लड़की शादी नहीं करती, अपने माँ बाप के पास हो, फ्री टेंशन हो, कोई टेंशन नहीं होती। शादी के बाद तो किसी ने अच्छा मिल जाए, किसी के तो मेरी तरह हाल हो जाए। पर ऐसा तो किसी के साथ नहीं होता होगा जैसा मेरे गेल होण लग रहा। एक ही घर में झेलण लग रहे हम उस चुड़ैल को भी। और क्या, मैं कुछ भी नहीं कहती, मका लड़ाई मचेगी। और वो मेरे को ना इतना टॉर्चर कर रहा है, इतना टॉर्चर कर रहा है। वा भी दुखी होवेगी, सुखी नहीं होती है। दूसरा मनुष्य का दूसरे की आत्मा दिखाओ, सुखी थोड़ा ही होवेगा। वो तो मुझे पता है, तो प्लीज वो कोनी ठंडा सीळा होंदा, वो भी हमें तपागा है। प्यार और सपोर्ट ऐसे ही बनाए रखना। मन्ने आप लोगों के सपोर्ट की बहुत जरूरत है, बहुत ज्यादा। और सपना के लिए मैं यही दुआ करूँ, बेचारी जल्दी से ठीक हो जाए अपने बच्चों के लिए। चैनल को एक बारी जरूर सब्सक्राइब कर लेना। अपनी कन्या ने पाल लेगी, उनका लारा उसका टाइम कट जाएगा। एक तो उसके सास ससुर बहुत खुश होंगे, उन्होंने उन बच्चों के बारे में भी नहीं सोचा।